ఈశానాం జగతోస్య వెంకటపతేర్విష్ణోః పరాం ప్రేయసీ తద్వక్షస్థల నిత్యవాస రసికాం తత్క్షాంతి సంవర్ధినీ పద్మాలంకృత పాణి పల్లవయుగాం పద్మాసనస్థాం శ్రియం వాత్సల్యాది గుణోజ్వలాం భగవతీ వందే జగన్మాతరం. పద్మావతి పాహి అలమేల్ మంగ పద్మనాభ ప్రియ అలమేల్ మంగ పద్మోద్భవ పాహి అలమేల్ మంగ పద్మాలయ పాహి అలమేల్ మంగ అలమేల్ మంగ అలమేల్ మంగ పాహి హరి ప్రియ అలమేల్ మంగ అలమేల్ మంగ అలమేల్ మంగ పాహి మా పాహి అలమేల్ మంగ. సుప్రసన్న పాహి అలమేల్ మంగ సముద్రతనయ పాహి అలమేల్ మంగ సురపూజిత పాహి అలమేల్ మంగ సరోజ హస్తాదేవి అలమేల్ మంగ అలమేల్ మంగ అలమేల్ మంగ పాహి హరి ప్రియ అలమేల్ మంగ అలమేల్ మంగ. लक्ष्मीनाथकृपावलब्धमहती श्रीपाञ्चरात्रागमान् तत्त्वैदिकतान्त्रिकप्रणयिनः पूज्या विलासाश्रयान् भारद्वाजवदौपगायनसुधी शाण्डिल्यमौञ्ज्याजनान् पञ्चऋषीन् सह कौशिकान् मम गुरून् वन्दे महायोगिनः वन्दे लक्ष्मीपतिं देवं शङ्खचक्रगदाधरम् विद्यामूर्तिं हयग्रीवं शब्दार्थज्ञानलब्धये अमृतात्माधमेघापम् अमृताहरणं विभुं पाञ्चरात्रागमाचार्यं
వందే వైకుంఠభూపతిం. బ్రహ్మాదీనాం గురుం పూర్వం ఇందిరాగృహమేధినం పాంచరాత్ర ప్రవక్తారం వందే నారాయణం ప్రభుం. పరాశరం చ మైత్రేయం భారద్వాజం కపింజలం వశిష్టాదిమునీన్ వందే పాంచరాత్ర ప్రవర్తకాన్. ఓం నమః సదసే నమః సదసస్పతయే నమః సఖీనాం పురోగానాం చక్షుషే నమో దివే నమః పృథివ్యై సప్రథసభాం మే గోపాయ ఏ చ సభ్యాః సభాసదః తానింద్రియావతః కురు సర్వమాయురుపాసతాం. సర్వేభ్యో బ్రాహ్మణేభ్యో శ్రీవైష్ణవేభ్యో భక్తజన భాగవతజనేభ్యో నమో నమః. ఓం మమాగ్నే వర్చో విహవే స్వస్తు వయంత్రేంధాన స్తనువం పుషేమ మహ్యం నమందాం ప్రతిశస్తదస్రస్వయాధ్యక్షేణ జయేమ. మమ దేవా విహవే సంతు సర్వ ఇంద్రవంతో మరుతో విష్ణురగ్నిః మమాంతరిక్షమురుగోపమస్తు మహ్యం వాతః పవతాం కామే అస్మిన్. మయి దేవా ద్రవిణమాయజంతాం మయ్యాసీరస్తు మయి దేవహూతిః. దైవ్యా హోతారావనిషంత పూర్వేరిష్టా శ్యామతనువా సువీరాః. మహ్యం యజంతు మమ యాని హవ్యాకూతిః సత్యా మనసో మే అస్తు. येनो मानिगान् कथमर्चनाहं विश्वे देवासो अधिवोचदामे. दैवी षडुर्वीरुर्नः कृणोद विश्वे देवास इह वीरजध्वम्. माहास्महि प्रजया मातरोभिर्मारधाम द्विषते सोमराजन्. अग्निर्मन्युं प्रतिनुदन् पुरस्ताददब्धो गोपा परिपाहि नस्त्वम्. प्रत्यञ्चोयन्तु निगुदः पुनस्ते मैषाम् चित्तं प्रबुधा विनेशत्. धाता धातॄणां भुवनस्य यस्पतिर्देवगुं सवितारमभिमातिशाहम्. इमै यज्ञमश्विनो भावहस्पतिर्देवाः पान्तु यजमानन्यर्थात्. ऋव्यजानो महिषः शर्मयगुं सदस्मिन् हवे पुरुहूतः पुरुक्षो. सन प्रजायै हर्यश्वमृडयेन्द्रमाणो रीरिषो मापरादाः. येन सपत्नापते भवन्त्विन्द्राग्निभ्यमवबाधामहेतान्. वसवो रुद्रादित्या उपरिस्पृशं मोग्रं चेत्तारमतिराजमग्रन्. अर्वाञ्चमिन्द्रममुतो हवामहे योगो जिद्धनजिदस्वरिद्यः. इमन्नो यज्ञं विहवे जुषस्वास्य कुर्मो हरिवो मेदिनं त्वा. ॐ देवीं वाचमजनयन्त देवा
दुहानाम् धेनुर्वाघस्मानुपजुष्टुदैतु अयं मुहूर्तः सुमुहूर्तो अस्तु सुप्रतिष्ठितमस्तु दर्भेष्वासीनः दर्भान् धारयमानः पवित्रपाणिः प्राणानायम्य शुक्लांबरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये यस्य द्विरदवक्त्राद्याः पारिषद्याः परश्शतं विघ्नं निघ्नन्ति सततं विश्वक्सेनं तमाश्रये तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते तेऽङ्घ्रिजुगं स्मरामि आपदामपहर्तारं दातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम् पद्मासनेनोपविष्टां फुल्लपद्मोधरप्रभां सर्वलक्षणसम्पन्नां सर्वालङ्कारभूषितां श्रीलक्ष्मीनारायणाभ्यां नमः श्रीसीतारामाभ्यां नमः श्रीभूनीला अलर्मेळ्मङ्गा समेत श्री श्रीनिवासपरब्रह्मणे नमः पराङ्कुशपरकालयामुनयतिवरादिपूर्वाचार्येभ्यो नमः सर्वेभ्यः श्रीवैष्णवेभ्यो नमः श्रीगोविन्द गोविन्द गोविन्द महाविष्णोराज्ञया प्रवर्तमानस्य अद्य ब्रह्मणः द्वितीयपरार्थे श्रीश्वेतवराहकल्पे वैवस्वतमन्वन्तरे कलियुगे प्रथमपादे जम्बूद्वीपे भारतवर्षे भरतखण्डे शगाब्दे मेरोर्दक्षिणदिग्भागे श्रीरङ्गस्य उत्तरदिक्प्रदेशे कृष्णाकावेर्योर्मध्यदेशे श्रीपद्मावतीनायक्याः दिव्यसन्निधौ अस्मिन् वर्तमानेन व्यावहारिक चान्द्रमानेन प्रभवादि षष्टिसंवत्सराणां मध्ये श्रीविश्वावसुनामसंवत्सरे दक्षिणायने ग्रीष्मऋतौ श्रावणमासे शुक्लपक्षे अष्टम्यां शुभतिथौ वासरः भृगुवासरयुक्तायां स्वातीनक्षत्रयुक्तायां शुभयोग शुभकरण एवं गुण विशेषण विशिष्टायाम् अस्यां वर्तमानायां शुभतिथौ अस्य देवदेवस्य भगवतो नारायणस्य अगणितानेकदिव्यावतारस्य परव्यूहविभव अन्तर्यामि अर्चारूपेण अवधितस्य श्री श्रीनिवासस्वामिनः दिव्यकृपाकटाक्षफलसिद्ध्यर्थम् अस्याः देवदेव्याः भगवत्याः श्रीपद्मावती महालक्ष्म्याः दिव्यसन्निधौ अनुष्ठीयमान श्रावणमास भृगुवार सायंकालसमये महालक्ष्म्याः प्रीत्यर्थं लक्ष्मीपूजाञ्च करिष्ये तदादौ सकलकार्याणि निर्विघ्नतापरिसमाप्त्यर्थम् आदौ विश्वक्सेनाराधनं करिष्ये तदङ्गपात्रासादनं करिष्ये इति संकल्प्य ओं टुं हुं घण्टायै नमः इति घण्टाम् ओं ध्यों ध्योमोद्गरायै नमः इति च धूपं धूपपात्रम् ओं रं जगज्ज्योतिरूपायै नमः इति च दीपं दीपपात्रं गन्धादिभिरभ्यर्चयेत् ओं पात्रे ओं श्रीं श्रीजय अर्घ्यरूपिण्यै नमः ओं गङ्गायै पुत्रप्रियकरायै पाद्यरूपिण्यै नमः ओं सरस्वत्यै अमृतरूपिण्यै आचमनीजात्मिन्यै नमः ओं वरुणाजस्नानीजात्मने नमः ओं शान्त्यै शुद्धोदकरूपिण्यै नमः वैकुण्ठादिव्रजानद्यै नमः आगच्छागच्छेति व्रजानतीं च ध्यात्वा तं सहस्रारहुं फट् सर्वत्र प्रोक्षयेत् विश्वक्सेनाय नमः ओं भूः विश्वक्सेनमावाहयामि ओं भुवः विश्वक्सेनमावाहयामि ओं सुवः विश्वक्सेनमावाहयामि ओं भूर्भुवः सुवः विश्वक्सेनमावाहयामि आवाहनार्थे प्रणामादिमुद्रां दर्शयामि विश्वक्सेनमुद्रां प्रदर्श्य श्राम् इत्यादि षडङ्गन्यासं कृत्वा विश्वक्सेनं चतुर्बाहुं शङ्खचक्रगदाधरम् आसीनं तर्जनीहस्तं विश्वक्सेनं तमाश्रजे आरभ्य कर्मणां पुष्टिं विघ्नानाम् उपशमाय च कुर्यात् सपरिवारस्य विश्वक्सेनस्य पूजनं विश्वक्सेनाय नमः ध्यायामि ध्यानं समर्पयामि नवरत्नखचितदिव्यसिंहासनं समर्पयामि पादयोः पाद्यं समर्पयामि हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि
मुखे शुद्ध आचमनीयं समर्पयामि औपचारिकेन स्नपयामि स्नानानन्तरं शुद्ध आचमनीयं समर्पयामि वस्त्रार्थम् उपवीतार्थम् ऊर्ध्वपुण्ड्रार्थम् अक्षतान् समर्पयामि परिमलगन्धं समर्पयामि पुष्पान् समर्पयामि पुष्पैः पूजयामि ओम श्रीमते नमः ओम सेनेसाय नमः ओम सर्वपालकाय नमः ओम शोभनांगाय नमः ओम मणिकुण्डलधराय नमः ओम तप्तकाञ्चनभूषणाय नमः ओम करिवक्त्राय नमः ओम हरिप्रियाय नमः ओम सर्वशास्त्रार्थतत्त्वज्ञाय नमः ओम सर्वाभीष्टफलप्रदाय नमः विश्वक्सेनाय नमः धूपमाघ्रापयामि वाद्यम् ओम मूर्धानन्दिवो अरतिं पृथिव्या वैश्वानरमृताय जातमग्निं कविगुं सम्राजवजति जनानामासन्नापात्रं जनयन्त देवाः साक्षात् प्रत्यक्षदीपं सन्दर्शयामि ओम उद्दीप्यश्वजातवेदो मघ्ननिरृतिं मम वशोकृत्यमक्यमावह जीवनं यदिशो दिश धूपदीपानन्तरं शुद्ध आचमनीयं समर्पयामि यथा संभवित फलानि निवेदयामि प्रोक्त्यापरिचित्य शुषणदाहनप्लावनानि कृत्वा सुरभिमुद्रया अमृतीकृत्य ओम हं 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 इदमिदं कृधानः स्वाहा ग्रासमुद्रया निवेद्य ताम्बूलं समर्पयामि उत्तराभोजनं समर्पयामि गण्डूजलं समर्पयामि मङ्गलनीराजनं सन्दर्शयामि घोट्मेलम् ओम मानो हि गुंसी जातवेदो गामश्वं पुरुषं जगत् अधिप्रदग्न आगहि त्रिजामा परिपातजा वेंकटरमण गोविंद विश्वक्सेनाय नमः सर्वोपचारार्थम् अक्षतां समर्पयामि अनजाध्यानावाहनादि षोडशोपचारपूजया विश्वक्सेनः सुप्रीतः सुप्रसन्नः वरदा भवतु उत्तरे शुभकर्मण्यविघ्नमस्त्विति अनुगृह्णन्तु भवन्तः उत्तरे शुभकर्मण्यविघ्नमस्तु विश्वक्सेन यथास्थानं प्रतिष्ठापयामि शोभनार्थे क्षेमाय पुनरागमनाय च विश्वक्सेन प्रसादफलसिद्धिरस्तु पुनः प्राणानायम्य संकल्प्य पूर्वोच्छरितसंकल्पितविधानेन अनुष्ठीयमान लक्ष्मीपूजाकर्मणि शुद्ध्यर्थं वृद्ध्यर्थम् अभ्युदयार्थं च एभिः श्रीवैष्णवैः महाजनैः सह वासुदेवपुण्याहवाचनं करिष्ये इति संकल्प्य मङ्गलवाद्यम् ओम ब्रह्म सहस्रारहुं फट् भगवन् सुदर्शनाय नमः आगच्छागच्छागच्छेत्यावाक्य सुदर्शनाय नमः प्रणामादिमुद्रां दर्शयामि आचक्राय हृदयाय नमः विचक्राय हृदये स्वाहा चक्राय जितायैवौषट् सूर्यचक्राय कवचाय हं ज्वालाचक्राय नेत्राभ्यां सहस्रचक्राय अस्त्राय फट् किरीटमुद्रां प्रदर्शयामि चक्रमुद्रां दर्शयामि सुदर्शनाय नमः तयोः अर्घ्यं समर्पयामि पादयोः पाद्यं समर्पयामि मुखे शुद्धाचमनीयं समर्पयामि औपचारिकेन स्नपयामि स्नानानन्तरं शुद्ध आचमनीयं समर्पयामि वस्त्र उपवीतार्थम् अक्षतान् समर्पयामि सुपरिमलगन्धान् धारयामि पुष्पान् समर्पयामि पुष्पैः पूजयामि ओम आचक्राय नमः ओम विचक्राय नमः ओम चक्राय नमः ओम सूर्यचक्राय नमः ओम ज्वालाचक्राय नमः महासुदर्शनचक्राय नमः धूपमाघ्रापयामि साक्षात् प्रत्यक्ष दीपं सन्दर्शयामि गोट्मेलम् मङ्गलं चक्रराजाय महनीय गुणात्मने पद्मनाभकराम्भोज परिष्काराय मङ्गलम् गोविन्द
भवद्भिः अनुज्ञातः पुण्याहं वाचयिष्ये वाच्यताम् ॐ भगवतो बलेन भगवतो वीर्येण भगवतस्तेजसा भगवतः कर्मणा भगवतः कर्म करिष्यामि तद्भगवान् अनुमन्यताम् ॐ भगवान् पवित्रं वासुदेवः पवित्रं तत्पादौ पवित्रं तत्पादोदकं पवित्रं पवित्रमन्त्रमनुसन्धाय तत्सत्पुण्याहं भवन्तो ब्रुवन्तो पुण्याहं कर्मणोऽस्तु ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् येषा परा प्रकृतिः येष तत्परं ब्रह्म येष तत्परमात्मा चतुर्विधः सर्वज्ञः सर्वेश्वरः समृद्भिर्विश्री सर्वदर्शी समृद्भिर्वसी स्वात्मा समाराधयन् अन्योनातिरणन्तः वीतदुरितभयक्रोधः निर्दोषः निरवदिष्टो भगवान् दीर्घायुरस्तु दीर्घायुष्यं भगवान् वासुदेवः करोति सुमनदः सौमनसस्यमस्तु सौमनस्यं भगवान् वासुदेवः करोति अक्षतैरर्चितं चास्तु अक्षतमनोगं कुशलं भगवान् वासुदेवः करोति शिवं पाणीयमस्तु शिवं पाणीयं भगवान् वासुदेवः करोति ॐ भगवान् वासुदेवो वर्धताम् ॐ भगवान् संकर्षणो वर्धताम् ॐ भगवान् प्रद्युम्नो वर्धताम् ॐ भगवान् अनिरुद्धो वर्धताम् ॐ भगवान् पुरुषो वर्धताम् ॐ भगवान् सत्यो वर्धताम् ॐ भगवान् अच्युतो वर्धताम् ॐ भगवान् अनन्तो वर्धताम् शुद्धजेस्तु परो देवो वासुदेवोस्तु शुद्धजे शङ्कर्षणः शुद्धजेस्तु प्रद्युम्नश्चास्तु शुद्धजे अनिरुद्धः केशवश्च श्रीमन्नारायणस्तथा माधवः शुद्धजे चास्तु गोविन्दः शुद्धजे तथा शुद्धजे विष्णुरस्वाद्यः शुद्धजे मधुसूदनः त्रिविक्रमो वामनश्च श्रीधरश्चास्तु शुद्धजे ऋषिकेशः पद्मनाभः शुद्धजेस्तु जगत्पतिः दामोदरः शुद्धजेस्तु पद्मनाभोस्तु शुद्धजे वेदशास्त्रागमादीनां व्रतानां इष्टिसम्पदाम् आयुष्यारोग्यमेधानां धनधान्यादिसम्पदां राज्ञो जनपदस्यापि यजमानस्य मन्त्रिणां पञ्चकालविशुद्धानां वैष्णवानां तपस्विनां स्वस्त्यस्तु च शिवं चास्तु शुभं चास्तु पुनः पुनः अविघ्नमनजं चास्तु दीर्घमायुष्यमस्तु नः समाहितमनसश्चास्तु पुण्याहं सर्वसिद्धिकृते शङ्खचक्रगदा पद्मयुक्तः सर्वेश्वरेश्वरः प्रियतां वासुदेवोऽयं श्रीपतिः सर्वसिद्धिदः प्रियतां प्रियतामद्य पूर्वोक्ता सर्वदेवताः इत्थमेका जनं प्रोक्तं पुण्याहं दीक्षितोत्तमैः वाचयित्वा च तद्भिस्वमात्मानं प्रोक्षयेत् पुरा ॐ हिरण्यवर्णाश्रुतयः पावकायासु जातः कश्यपोजास्विन्द्रः अग्नीया गर्भं दधिरे विरूपास्तान आपश्यग्स्यो न भवन्तु या सागुं राजा वरुणो यातिमध्ये सत्यानृते अवपश्यन् जनानाम् मधुश्रुतः शुचयो याः पावकास्तान आपश्यग्स्यो न भवन्तु यासां देवादिविगृह्णन्ति भक्षय्या अन्तरिक्षे बहुधा भवन्ति याः पृथिवीं पयसोन्दन्ति शुक्रास्तान आपश्यग्स्यो न भवन्तु शिवेण वा चक्षुषा पश्यता पश्यिवया तनुवोपस्पृशतत्वचं मे सर्वागुम् अग्निगुं रप्सुषतो हुवे वो मयि वर्चो बलमोजो निधत्ता पवमानः सुवर्जनः पवित्रेण विचर्षणिः यः पोता स पुनातु मां पुनन्तु मा देवजनाः पुनन्तु मनवो धिया पुनन्तु विश्व आयवः जातवेदः पवित्रवत् पवित्रेण पुनाहि वा शुक्रेण देवदीद्यत् अग्ने क्रत्वा क्रतुगुं वृणु यत्ते पवित्रवर्चिषि अग्ने विततमन्तरा ब्रह्मतेन पुनीमहे उभाभ्यां देवसवितः पवित्रेण सवेन च इदं ब्रह्म पुनीमहे वैश्वदेवी पुनति देव्यागात् यस्यै बह्वीस्तनुवो वीतपृष्ठाः तया मदन्तः सधमाज्येषु वयग्स्यामपतयोरयीनाम् वैश्वानरो रश्मिभिर्मा पुनातु मातः प्राणेन शिरोमयो भूः द्यावा पृथिवी पयसा पयोभिः ऋतावरी यज्ञये मा पुनीताम् बृहद्भिः सवितस्त्रिभिः
वरिशिष्ठैर्देवमन्मभिः अग्ने दक्षैः पुनाहि मा येन देवा अपुनता तेनापो दिव्यङ्कषः तेन दिव्येन ब्रह्मणा इदं ब्रह्म पुनीमहे यः पावमानीरध्येति ऋषिभिः संभृतगुं रसम् सर्वगुं सपूतमश्नाति स्वदिदं मातरिष्वणा पावमानीर्यो अध्येति ऋषिभिः संभृतगुं रसम् तस्मै सरस्वती दुहे क्षीरगुं सर्पिर्मधूतकम् पावमानी स्वस्त्ययनीः सुदुघा हि पयस्वतीः ऋषिभिः संभृतो रसः ब्राह्मणेष्वमृतगुं हितम् पावमानीर्दिशन्तु नः इमं लोकमथो अमुम् कामान् समर्थयन्तु नः देवीर्देवैः समाभृताः पावमानी स्वस्त्ययनीः सुधुगा हि घृतश्च्युतः ऋषिभिः संभृतो रसः ब्राह्मणेष्वमृतगुं हितम् येन देवाः पवित्रेण आत्मानं पुनते सदा तेन सहस्रधारेण पावमान्यः पुनन्तु माम् प्राजापत्यं पवित्रम् शतोऽध्यामगुं हिरण्मयम् तेन ब्रह्मविदो वयम् पूतं ब्रह्म पुनीमहे इन्द्रः सुनीति सह मा पुनातु सोमः स्वस्त्या वरुणः समीच्या यमो राजा प्रवृणाभिः पुनातु मा जातवेदा मोर्जयन्त्या पुनातु भूर्भुवः सुवः तच्छंयोरावृणीमहे गातुं यज्ञाय गातुं यज्ञपतये दैवी स्वस्तिरस्तु नः स्वस्तिर्मानुषेभ्यः ऊर्ध्वं जिगातु भेषजम् षण्णो अस्तु द्विपदे षञ्चतुष्पदे ॐ शान्तिः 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 साधकहस्तात् दर्भान् गृहीत्वा तान् करकोपरि विन्यस्य साक्षतमर्घ्यपात्रं करकवामपार्श्वे विन्यस्य करकजलम् अर्घ्यजले सिञ्चन् ॐ अथ शान्तिरस्तु तुष्टिरस्तु पुष्टिरस्तु वृद्धिरस्तु अविघ्नमस्तु आयुष्यमस्तु आरोग्यमस्तु धनधान्यादिसमृद्धिरस्तु ऐशान्यां बहिर्देशे अरिष्टनिरधनमस्तु आग्नेयां यत्पापं तत्प्रतिहतमस्तु सर्वाः सम्पदन्तु सर्वशोभनम् अस्तु अथ अर्घ्यजलं करकोदकेन संयोज्य ॐ शतधारगुं सहस्रधारमपरिमितधारमच्छिद्रमनन्तमक्षय्यं परमं पवित्रं भगवान् वासुदेवः पुनातो स्थानानि देशानि सहस्रबाहुः वरेण्यनामा विरजांसि नामा तेभ्यो नमस्ते मधुसूदनाय तत्राभिमानं परिरक्षयन्ताम् प्राच्यां दिशि वासुदेवो मार्जयतात् दक्षिणस्यां दिशि सङ्कर्षणो मार्जयतात् प्रतीच्यां दिशि प्रद्युम्नो मार्जयतात् उदीच्यां दिशि अनिरुद्धो मार्जयतात् ऊर्ध्वायां दिशि गदाधरो श्रीमन्नारायणो मार्जयतात् इति कुण्डमण्डप सर्वो पूजापकरणद्रव्याणि सम्प्रोक्ष्य ॐ शुचिवो हव्यामरुतः शुचीनागुं शुचिगुं हिनों यद्भरगुं शुचिभ्यः ऋतेन सत्यमृतसाप आयन् शुचिजन्मानः शुचयः पावकाः अग्निः शुचिव्रततमः शुचिर्विप्रः शुचिः कविः शुचिरोचताहुतः शुभगुं शुभम् मंगलवाद्यम्
कोट्मेलम् ॐ पद्मप्रिये पद्मिनि पद्महस्ते पद्मालये पद्मदलाजताक्षी विश्वप्रिये विष्णुमनोनुकूले त्वत्पादपद्मं मयि सन्निधत्स्व वेंकटरमण गोविंद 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 ओम नमो वेंकटेशाय நமது திருமலை திருப்பதி தேவஸ்தானம் ஜிஎன் செட்டி ரோடில் அமைந்துள்ள ஸ்ரீ பத்மாவதி தாயார் திருக்கோவிலிலே நம்ம ஆடி வெள்ளிக்கிழமைகளை முன்னிட்டு இந்த சுப சாயங்காலத்தில் எல்லோரும் ஒன்று கூடி இந்த நம்ம கரங்களால் செய்யக்கூடிய இந்த குங்குமார்ச்சனை நிகழ்வானது நம்ம அதிகாரிகள் எல்லாமே சேர்ந்து நிர்ணயம் பண்ணி பக்தர்களுக்கு இந்த அரிய வாய்ப்பை கொடுக்கணும்னு இந்த நிகழ்வை சங்கல்பித்து இதிலே எல்லோரும் பங்கு கொண்டு தாயாருடைய அனுக்கிரகம் பெற வேண்டும்னு சொல்லி பிரார்த்தித்து ஆண்டாள் சொன்ன போலே கூடியிருந்து குளிர்ந்தேளோர் எம்பாவாய் அப்படின்ற மாதிரி நம்ம எல்லோரும் கூடியிருந்து இங்கே வந்து தாயாருடைய கைங்கரியத்தை சேவிக்கும் பொழுது நம்முடைய பூர்வ ஜன்ம பாவங்கள் எல்லாம் நசித்து தாயாருடைய அனுக்கிரகத்திற்கு பாத்திரர்களாவீர். இப்போ எல்லோருமே தாயாருடைய திருவாராதனத்தை சேவித்தோம். இந்த ஆராதனத்தை சேவிக்கிறதன் மூலமாக ஆகமத்தில் என்ன பலன் சொல்கிறதுன்னா, ஸ்ருயதாம் அபிதாஸ்யாமி பிரம்மன் ஆராதனம் ஹரேஹே ஏன விஷ்ணோஹோ பதம் மர்த்திய பிராப்னோதி அமரதுர்லபம். இந்த திருவாராதனத்தை சேவிப்பதன் மூலமாக பிரம்மாதி தேவர்களுக்கே கிடைக்காத விஷ்ணுலோகம் நமக்கு மானுடர்களுக்கு கிடைக்குமா? அப்படி பகவான் நமக்கு அனுகிரகம் பண்ணுவார். அந்த மாதிரி தாயாருடைய திவ்ய ஆராதனத்தை சேவித்தோம். இப்பொழுது நாம் எல்லாரும் குங்குமார்ச்சனம்னு சொல்லக்கூடிய தாயார் கைங்கரியத்துக்கு நெருங்கியுள்ளோம். இந்த குங்குமார்ச்சனத்தில் நம்மளுடைய பிரார்த்தனைகள் எல்லாம் பிரார்த்தித்து கொள்ள வேண்டும். லோகக்ஷேமத்திற்காக இந்த புண்ணிய காரியமானது நடக்கிறது. இதில் நம்மளுடைய பேர், நட்சத்திரம், கோத்திரம், நம்மளுடைய வீட்டார் பேருடைய எல்லாரையுமே மனசில் ஸ்மரணம் பண்ணி கொண்டு சொல்லக்கூடிய எல்லாத்தையுமே திருப்பி வாங்கி சொல்லும்படி கேட்டுக்கொள்கிறோம். சர்வேஷாம் சககுடும்பானாம் லோகக்ஷேமார்த்தம் ராஜராஷ்டிராபிவிருத்தியர்த்தம் பத்மாவதி மகாலக்ஷ்மியாः திவ்யசரணாரவிந்தயோः குங்குமார்ச்சன பூஜாம் கரிஷ்யே. பத்மாசனேனோபவிஷ்டாம் புல்லபத்மோதரப்பிரபாம் சர்வலக்ஷணசம்பன்னாம் சர்வாலங்காரபூஷிதாம் மணிகங்கணகேயூரநானாரத்னாங்குளீயகைः மண்டிதாம் திவ்யவதனாம் மேகலாத்யைரலங்கிருதாம் திவ்யகந்தானுலிப்தாங்கீம் திவ்யமால்யா விபூஷிதாம் பூர்ணேந்துயுதசம்யுக்தாம் சௌந்தர்யாமிருதவாரிதீம் வீரலக்ஷ்மீம் இமாம் த்யாயேத் சர்வாபீஷ்டப்பிரதாயினீம். சொல்லக்கூடிய சங்கல்பத்தை திருப்பி சொல்லுமாறு கேட்டுக்கொள்கிறோம். ஓம் ஸ்ரீம் ஸ்ரீயை நமஹ. ஓம் ஸ்ரீம் ஸ்ரீயை நமஹ. ஓம் பிரகிருத்யை நமஹ. ஓம் பிரகிருத்யை நமஹ. ஓம் விக்ருத்யை நமஹ. ஓம் விக்ருத்யை நமஹ. ஓம் வித்யாயை நமஹ. ஓம் வித்யாயை நமஹ. ஓம் சர்வபூதஹிதப்ரதாயை நமஹ. ஓம் சர்வபூதஹிதப்ரதாயை நமஹ. ஓம் ஸ்ரத்தாயை நமஹ. ஓம் ஸ்ரத்தாயை நமஹ. ஓம் விபூத்யை நமஹ. ஓம் விபூத்யை நமஹ. ஓம் சுரப்யை நமஹ. ஓம் சுரப்யை நமஹ. ஓம் பரமாத்மிகாயை நமஹ. ஓம் பரமாத்மிகாயை நமஹ. ஓம் வாசே நமஹ. ஓம் வாசே நமஹ. ஓம்
పద్మాలయాయై నమః ॐ पद्मालयायै नमः ఓం పద్మాయై నమః ॐ पद्मायै नमः ఓం శుచయే నమః ॐ शुचये नमः ఓం స్వాహాయై నమః ॐ स्वाहायै नमः ఓం స్వధాయై నమః ॐ स्वधायै नमः ఓం సుధాయై నమః ॐ सुधायै नमः ఓం ధన్యాయై నమః ॐ धन्यायै नमः ఓం హిరణ్మయ్యై నమః ॐ हिरण्मये नमः ఓం లక్ష్మ్యై నమః ॐ लक्ष्मी नमः ఓం నిత్యపుష్టాయై నమః ॐ नित्यपुष्टायै नमः ఓం విభావర్యై నమః ॐ विभावर्यै नमः ఓం ఆదిత్యై నమః ॐ अदित्यै नमः ఓం దిత్యై నమః ॐ दित्यै नमः ఓం దీప్తాయై నమః ॐ दीप्तायै नमः ఓం వసుధాయై నమః ॐ वसुधायै नमः ఓం వసుధారిణ్యై నమః ॐ वसुधारिण्यै नमः ఓం కమలాయై నమః ॐ कमलायै नमः ఓం కాంతాయై నమః ॐ कान्तायै नमः ఓం క్షమాయై నమః ॐ क्षमायै नमः ఓం క్షీరోదసంభవాయై నమః ॐ क्षीरोदसम्भवायै नमः ఓం అనుగ్రహపరాయై నమః ॐ अनुग्रहपरायै नमः ఓం బుద్ధయే నమః ॐ बुद्धये नमः ఓం అనఘాయై నమః ॐ अनघायै नमः ఓం హరివల్లభాయై నమః ॐ हरिवल्लभायै नमः ఓం అశోకాయై నమః ॐ अशोकायै नमः ఓం అమృతాయై నమః ॐ अमृतायै नमः ఓం దీప్తాయై నమః ॐ दीप्तायै नमः ఓం లోకశోకవినాశిన్యై నమః ॐ लोकशोकविनाशिन्यै नमः ఓం ధర్మనిలయాయై నమః ॐ धर्मनिलयायै नमः ఓం కరుణాయై నమః ॐ करुणायै नमः ఓం లోకమాత్రే నమః ॐ लोकमात्रे नमः ఓం పద్మప్రియాయై నమః ॐ पद्मप्रियायै नमः ఓం పద్మహస్తాయై నమః ॐ पद्महस्तायै नमः ఓం పద్మాక్ష్యై నమః ॐ पद्माक्ष्यै नमः ఓం పద్మసుందర్యై నమః ॐ पद्मसुन्दर्यै नमः ఓం పద్మోద్భవాయై నమః ॐ पद्मोद्भवायै नमः ఓం పద్మముఖ్యై నమః ॐ पद्ममुख्यै नमः ఓం పద్మనాభప్రియాయై నమః ॐ पद्मनाभप्रियायै नमः ఓం రమాయై నమః ॐ रमायै नमः ఓం పద్మమాలాధరాయై నమః ॐ पद्ममालाधरायै नमः ఓం రమాయై నమః ॐ रमायै नमः ఓం పద్మమాలాధరాయై నమః ॐ पद्ममालाधरायै नमः ఓం దేవ్యై నమః ॐ देव्यै नमः ఓం పద్మిన్యై నమః ॐ पद्मिन्यै नमः ఓం పద్మగంధిన్యై నమః ॐ पद्म
आत्मगन्धिन्यै नमः ॐ पुण्यगन्धायै नमः ॐ पुण्यगन्धायै नमः ॐ सुप्रसन्नायै नमः ॐ सुप्रसन्नायै नमः ॐ प्रसादाभिमुख्यै नमः ॐ प्रसादाभिमुख्यै नमः ॐ प्रभायै नमः ॐ प्रभायै नमः ॐ चन्द्रवदनायै नमः ॐ चन्द्रवदनायै नमः ॐ चन्द्रायै नमः ॐ चन्द्रायै नमः ॐ चन्द्रसहोदर्यै नमः ॐ चन्द्रसहोदर्यै नमः ॐ चतुर्भुजायै नमः ॐ चतुर्भुजायै नमः ॐ चन्द्ररूपायै नमः ॐ चन्द्ररूपायै नमः ॐ इन्दिरायै नमः ॐ इन्दिरायै नमः ॐ इन्दुशीतलायै नमः ॐ इन्दुशीतलायै नमः ॐ आह्लादजनन्यै नमः ॐ आह्लादजनन्यै नमः ॐ पुष्ट्यै नमः ॐ पुष्ट्यै नमः ॐ शिवायै नमः ॐ शिवायै नमः ॐ शिवकर्यै नमः ॐ शिवगर्यै नमः ॐ सत्यै नमः ॐ सत्यै नमः ॐ विमलायै नमः ॐ विमलायै नमः ॐ विश्वजनन्यै नमः ॐ विश्वजनन्यै नमः ॐ तुष्ट्यै नमः ॐ तुष्ट्यै नमः ॐ दारिद्र्यनाशिन्यै नमः ॐ दारिद्र्यनाशिन्यै नमः ॐ प्रीतिपुष्करिण्यै नमः ॐ प्रीतिपुष्करिण्यै नमः ॐ शान्तायै नमः ॐ शान्तायै नमः ॐ शुक्लमाल्याम्बरायै नमः ॐ शुक्लमाल्याम्बरायै नमः ॐ श्रियै नमः ॐ श्रियै नमः ॐ भास्कर्यै नमः ॐ भास्कर्यै नमः ॐ बिल्वनिलयायै नमः ॐ बिल्वनिलयायै नमः ॐ वरारोहायै नमः ॐ वरारोहायै नमः ॐ यशस्विन्यै नमः ॐ यशस्विन्यै नमः ॐ वसुन्धरायै नमः ॐ वसुन्धरायै नमः ॐ उदाराङ्गायै नमः ॐ उदाराङ्गायै नमः ॐ हरिण्यै नमः ॐ हरिण्यै नमः ॐ हेममालिन्यै नमः ॐ हेममालिन्यै नमः ॐ धनधान्यकर्यै नमः ॐ धनधान्यकर्यै नमः ॐ सिद्धये नमः ॐ सिद्धये नमः ॐ स्त्रैणसौम्यायै नमः ॐ स्त्रैणसौम्यायै नमः ॐ शुभप्रदायै नमः ॐ शुभप्रदायै नमः ॐ नृपवेश्मगतानन्दायै नमः ॐ नृपवेश्मगतानन्दायै नमः ॐ वरलक्ष्मी नमः ॐ वरलक्ष्मी नमः ॐ वसुप्रदायै नमः ॐ वसुप्रदायै नमः ॐ शुभायै नमः ॐ शुभायै नमः ॐ हिरण्यप्राकारायै नमः ॐ हिरण्यप्राकारायै नमः ॐ समुद्रतनयायै नमः ॐ समुद्रतनयायै नमः ॐ जयायै नमः ॐ जयायै नमः ॐ मङ्गलादेव्यै नमः ॐ मङ्गलादेव्यै नमः ॐ विष्णुवक्षस्थलस्थितायै नमः ॐ विष्णुवक्षस्थलस्थितायै नमः ॐ विष्णुपत्न्यै नमः ॐ विष्णुपत्न्यै नमः ॐ प्रसन्नाक्ष्यै नमः ॐ प्रसन्नाक्ष्यै नमः ॐ नारायणसमाश्रितायै नमः ॐ नारायणसमाश्रितायै नमः ॐ दारिद्र्यध्वंसितायै
दारिद्र्यविनाशिन्यै नमः ॐ दारिद्र्यध्वंसिन्यै नमः ॐ देव्यै नमः ॐ देव्यै नमः ॐ सर्वोपद्रवनाशिन्यै नमः ॐ सर्वोपद्रवनाशिन्यै नमः ॐ नवदुर्गायै नमः ॐ नवदुर्गायै नमः ॐ महाकाल्यै नमः ॐ महाकाल्यै नमः ॐ ब्रह्मविष्णुशिवात्मिकायै नमः ॐ ब्रह्मविष्णुशिवात्मिकायै नमः ॐ त्रिकालज्ञानसम्पन्नायै नमः ॐ त्रिकालज्ञानसम्पन्नायै नमः ॐ भुवनेश्वर्यै नमः ॐ भुवनेश्वर्यै नमः ॐ पद्मावत्यै नमः ॐ पद्मावत्यै नमः ॐ महालक्ष्म्यै नमः ॐ महालक्ष्म्यै नमः नानाविधपरिमलकुङ्कुमाणि समर्पयामि सर्वं श्रीपद्मावती देव्याः दिव्यचरणारविन्दार्पणम् अस्तु
सदा वेङ्कटेशं स्मरामि स्मरामि हरे वेङ्कटेश प्रसीद प्रसीद प्रियं वेङ्कटेश प्रयच्छ प्रयच्छ